हिंद राम राम भोजपुरिया समाज। तो आजकल देखी जौन देश के स्थिति बा, तो युद्ध विराम की बात लोग तरह तरह के बात करता। कुछ लोग मोदी के दोष देता, तो कुछ लोग कहता कि 2-3 दिन और युद्ध चलल रही तो ठीक भइल रही। तो और पाकिस्तान में भी देखी, पाकिस्तान के मतलब कि जौन सरकार बिया वो अपन बाहबही लुटले की फिराक में बिया। तो ये सब चीज़न पे हम यहाँ के नौ ध्यान दे, तनी सा सबर रखले के ताक बा। काहे कि बिहने जब दोनों देश मिली, अब बातचीत हुई में बहुत सारा चीज़ क्लियर हो जाई। और देखी कहीं ना कहीं ई एक तरह से भारत के ही विजय भइल बा में। काहे कि देखी जब अमेरिका के राष्ट्रपति ट्वीट कईने कि सीज फायर हो गई बा, ओकरी बाद कुछ समय के बाद भारत कहलस कि सीज फायर तो भइल बा, लेकिन अगर भारत पर कोनो भी आतंकी हमला होई तो ओके हम युद्ध मानब के ओकरे अनुसार कार्यवाही होई। तो महाराज ये क्लियर बा कि जौन ई शर्त बा ई भारत की ओर से रखल गई बा। ऐसा नहीं है कि अमेरिका कहलस, फलाना कहलस, ईरान कहलस और ई मान लेहल गई। भारत अपन बात रखले बा। ओकरी बादे इन्हें ई मतलब लोग के समझे के चाहिए और कोनो भी चीज़ के राजनीतिकरण कैले से बचे के चाहिए। तनी सा और समय लेहले के ताक बा। बिहने जब दोनों देश के सेना प्रमुख लोग आपस में बात करी, लोग दोनों देश जब बिहने आपस में बात करी तो बहुत सारा चीज़ अपने यहाँ पे क्लियर हो जाए। तो हम यहाँ के शांति बनौले रखले के ताक बा। भले मीडिया में कहाँ का चलता ऊपर ध्यान देने के ताक नहीं के। क्या कि देखिए सच्चाई से मुंह मोड़ले से कोनो फायदा ना होई, ठीक ना। तो बहुत सारा न्यूज़ चैनल बाने कुल इधर उधर पतंग चीज़ दिखावत जाने कुल, तो उसे बचले के ताक बा। भगवान विवेक दिला बाने। हम जन के अपने देश पर, अपने देश की सेना पर, ये महाराज भारतीय सेना है तो अपने देश की सेना पर गर्व बा महाराज। जौन भी कदम उठाई अपन सेना, अपन सरकार एकदम भारत की हित में उठाई। तो एकदम से शांत पूर्वक रह के सेना के सरकार की संगे खड़ा रहले के ताक बा। हेती हेती बात में ठीक बा, आपस में लोग बात विचार करेला, सरकार के कमियां भी लोग गिनावेला, लेकिन वो के समय होला। भाई 1-2 दिन हम के इंतजार कैले के ताक बा। पहले पूरा बात क्लियर तो होखे कि का मैंने भारत यहाँ मान लस का कि सीज फायर कर दल जाओ, या कि एक कुछ शर्त रख का बात भी है ना क्लियर हो जाई। तो 1-2 दिन और मतलब कि निश्चिंत रही सब है। और पहले ना जौन चीज़ बा उतनी क्लियर हो जा, फिर देखल जाई का बात बा। तो बार बार मोदी पे, सरकार पे ई या चाहे देखी कोनो भी देश होके, भले पाकिस्तान कहता कि हम यहाँ के ऐतिहासिक जीत भइल है, भइल हो भइल, लेकिन कहीं ना कहीं एगो चीज़ पर ध्यान दी। फोन करने से आयल पहले पाकिस्तान से आयल भारत में, न कि भारत से गई रहे पाकिस्तान में। तो बहुत सारा चीज़ बा। ओकर पहले भी रौदा पाकिस्तान की प्रधानमंत्री के सुनले होकर बहुत कुछ कहें कि हम युद्ध नहीं की चाहत ई बा उबा। वैसे युद्ध कोनो चीज़ के हल ना होला देखी। लेकिन हाँ हम इहो कहब कि अगर बार बार के तकलीफ दी भाई तो मारे के पड़ी ना, मजबूरी बा भारत के भी। हम भले युद्ध नहीं चाहो, हम शांति प्रिय बानी, लेकिन एक मतलब का तू आके बार बार हमके तकलीफ दबा हम मान जाई। तो भारत जौन भी कदम उठाई वो देश हित में उठाई, और भारतीय सेना हमेशा जिंदाबाद बा, जिंदाबाद रही। इतना कमज़ोर मत बुझी अपनी भारत के या सरकार के। हाँ हम यहाँ शांति प्रिय हैं के, एमें कहीं कोनो दूर आई नहीं के, लेकिन एक मतलब ये नहीं है कि पाकिस्तान जैसा एगो का कहल जला उसे छोट मोट देश भारत के आँख देखा पाई। तो देखिए और कुछ लोग का कहता ना बार बार वो हमारा जमत नहीं के तनी लोग का कहता 1871 के जो युद्ध रहे ना वो के तुलना करते महाराज। वो बेरा के स्थिति अलग रहे, आज के स्थिति अलग बा। तो स्थिति के, समय के, परिस्थिति के सब पे असर होला। तो सीज फायर भइल बा। अब भारत अपन सहमति दिले बा। एकरी मतलब एक भारत के कमजोरी मत बुझी। तनको रिश्ते के ताक नहीं के रौरा के देश, सेना और सरकार की संगे खड़ा रहले के ताक बा। क्लियर हो जाई ना महाराज, 2-4 दिन में स्थिति क्लियर हो जाई। हम जानते नहीं कि बहुत लोग अपन गुस्सा निकाला था कि मोदी जी ठीक ना कहने, सरकार ठीक ना कहले, 2-4 दिन और युद्ध चले के चाहिए। लेकिन महाराज अपने लोग जो मान ली कि बॉर्डर पर बा, वो लोग तो परेशान रहा ना। तो एक मतलब ये नहीं कि वो परेशान बा तो वो भारत की संगे बा महाराज, जरूरत पड़ी तो वो एकदम संगे बा। लेकिन कहीं ना कहीं अगर कुछ चीज़ के समाधान अच्छी तरह निकल जाता है, जब भारत कहता कि अगर आज की बात कोनो भी आतंकी हमला हो जो कि हमने युद्ध मानव के मतलब
सीधे अटैक होई तो का घबराइल बनी रहुआ, थोड़ा और इंतजार करी। और एने ओने के मतलब कि विचारन पर, लोग की बातन पर, न्यूज़ चैनल की बहुत सारा बात लोग अपन अपन बात रखता, सब अपन टीआरपी बढ़ावे के चक्कर में बा। तो ओसे तनी बची। हाँ, कुछ न्यूज़ चैनल के हम देखा जानी कि संतुलित भाषा के प्रयोग करत सही बात जनता के सामने रखत है। यह हो कहीं चाहिए हमारा देश हित में। हम नहीं कहते नहीं अपन बड़ाई करो आदमी, लेकिन इतना मतलब कि का गलतई कह के इतना कुछ भी मत बोल दहल जाओ जो के मतलब अंतर्राष्ट्रीय स्तर पर तनी अलग असर पड़े। तो उतने बोली, उतने सुनी जो देश हित में बा, रौरियो हमरियो सबकी हित में बा। तो कुछ दिन और इंतजार करी। हम फिर से कहतनी दो चीज़ पर ध्यान दी। पहला फोन आयल है पाकिस्तान की ओर से सीज फायर करे खातिर, और दूसरी बात सीज फायर की घोषणा की पहले भारत कही दिले रहे कि कहलस कि अगर कोनो भी आतंकी अटैक होई, आतंकी हमला होई, ओके सीधे हम जन युद्ध मानव के दौड़ा के मार देव के। तो फिर दौड़ा के भारत पर, भारत की सेना पर, भारत की सरकार पर गर्व होकर चाहिए कि सह कहाँ रही महाराज। ठीक बा ना। तो फिर मिलिए बाबा को गोपालपुरिया अगली बार, और जल्दी कुछ सामाजिक मुद्दन पर, कुछ भोजपुरिया समाज पर बार बार हम वीडियो अब लेके आई। हम कोशिश करब कि हफ्ता में एगो दूगो वीडियो या पहरुआ चैनल पर जरूर आवे। तब तक खातिर नमस्कार बा। जय हिंद, जय भोजपुरिया समाज।